नमस्ते प्रणाम। हम गीतकार दुर्गेश विदर्दी और आज बहुत ही ब्रांड गाना आप सब कलाकार खातिर लिखल बनी जेकर जेकर दिल टूटल बावे वो सब भाई लोग खातिर ब्रांड एकदम हाई लेवल के गाना लिखल बनी। सैड सॉन्ग है, आप सबके मुखड़ा सुनावे जा रहल बनी। सुनी कैसे बा, बिल्कुल एकदम अलग तरीका से ही गाना बा। तो सुनी कैसे बा, मुखड़ा आप सबके सुनावे जा रहल बनी कि कोइलू पसन दुल्हा तू बड़ी दूर के आ डोलिया में ताकेलू चढ़ी के घूर घूर के। अरे कोइलू पसन दुल्हा तू बड़ी दूर के आ डोलिया से ताकेलू तू घूर घूर के। त फायदा का मिलल गोरिया हमार दिल तूर के, त फायदा का मिलल गोरिया हमार दिल तूर के। तई रला मुखड़ा। अब आप सबके अंतरा सुना जा रहा हूँ, तो अंतरा सुनी कैसे बा। अरे तहरा से हम प्यार कोइनी मननी जान से ज्यादा, आज काहे बदल दिहलू बोल तू इरादा। अरे तहरा से हम प्यार कोइनी मननी जान से ज्यादा, आज काहे बदल दिहलू बोल तू इरादा। अखातानी क्रिया नाता केब कब मुड़ के, अरे खातानी क्रिया नाता कब कब मुड़ के। त फायदा का मिलल गोरिया हमार दिल तूर के, त फायदा का मिलल गोरिया हमार दिल तूर के। तो ई रहा अंतरा। और लास्ट अंतरा खातिर आप सब हमारा नंबर पर कॉल कर सकतनी, जरा भी ये गाना पसंद होई तो और अलग तरीका से एकरा के सजा के बढ़िया से हम दे सकतनी। जरा गावे के बा ये गाना के, जे भी गायक चाहे गायिका माने गायके लोग गाई लो, गायिका खातिर तो नहीं है। तो चली लास्ट अंतरा खातिर हमारा नंबर पर कॉन्टैक्ट कैले के जरूरत बा। हमारा मोबाइल नंबर बा 9934529912 और बाकी तो स्क्रीन पर हम लगा देम। और पर्सनली में जो गाना लिखावे चाहता था, पर्सनली में गाना लिखे ओकरा खातिर पैसा लगेला, बहुत कम पैसा में ब्रांड गाना लिख के देनी। तो चली। और जी नया म्यूजिक बनवाना चाहता तो हमरा के यहाँ धासु म्यूजिक एकदम ब्रांड कम बजट में बढ़िया म्यूजिक हमरा यहाँ बनेला, तो आप सब बनवा सकतनी और बनवा के आराम से कहीं से भी गा सकतनी। और जे गाना रिकॉर्डिंग करावे चाहता तो हमारे खुद के अपन स्टूडियो बा, बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो, जादूपुर बाजार, गोपालगंज, बिहार में हमारा स्टूडियो बा। रहे खाए के पैसा ना लगेला हमरा यहाँ, खाली रिकॉर्डिंग के पैसा लगी, बाकी कोनो चार्ज नहीं है। तो हमारे मोबाइल नंबर पर आप सब फोन कर सकतनी 9934529912 हमारा मोबाइल नंबर है ये। और बाकी स्क्रीन पर लगा देम हम। तो चलिए चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी और दबा के शेयर करी। नमस्ते प्रणाम, हर हर महादेव, जय माँ सरस्वती, जय हो।